रिमोट लाहूं त सेल नहीं देबे गा? ओखर अलग से 20 रुपया लगही। या, सब तो रिमोट के संग में सेल फ्री में देथे गा। जा त, कोन देथे फ्री में, लाबे मोरो बर। चल रे भैया, घर के सेल लगा लेबो। राम राम गा भैया। राम राम, राम राम। भैया, मस्त रापचिक कूलर देखा दे तो। हाँ भाई। रवि। हाँ भैया। ए भैया मन ला बढ़िया से कूलर देखा तो। हाँ, हाँ। जाओ भैया। ये देख भैया, ये 10,000 के, ये 11,000 के, ये 12,000 के, कौन सा पसंद है बता? ये कतेक के? मात्र 5500 के। साहब से बात कर। हाँ भैया, वो 5500 वाला 5000 नहीं पड़ेगा? नहीं पड़े मालिक। अरे ले ना गा, हमेशा तोरे कना लेके जात हूँ। लेकिन मैं तो तोला पहली बार देखत हूँ। अरे मतलब तोरे कना लेगना स्टार्ट करूँ किथों गा हमेशा। नहीं, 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 नहीं पड़ पाए भैया, नहीं पड़ पाए। यार, ले चल ठीक है, लेकिन मोर तीर 5000 के 10-10, 20-20 के नोट है, चल जही? अरे सब चलही, तोर सो पैसा भी नहीं होय ना, त EMI, Bajaj कार्ड, सब चीज के सुविधा है। ए, तब तो फिर बन गया। 500 ला फोन पे मार देत हूँ और 5000 कोई लड़का ला भेज दे, दे देहूँ का। ए रवि, ते कूलर ला चढ़ा दे और इखर संग में जा और 5000 रुपया ले आ। अरे, 4 बज गे का? ए रवि। हाँ भैया। ते दुकान ला देख, मैं जात हों तेन खाना उना खा के आहूँ, और वही डहर ले पैसा ले आहूँ। मोर 5 के पैकेट रेडी है ना गा? हाँ, वो कब के रेडी है भैया। ए दे भैया, दे देबे, ले लेबे ना? हाँ, हाँ। ठीक, मैं निकलत हूँ। चल, निकल, निकल। ला दे भैया। ये ले। पूरा पाँच है ना? यकीन नहीं तो गिन लेना। ला, दुकान में कर ले। पैसा ला तो दे गा। का के पैसा बे? हाथ में धरे ओकर पैसा बे। अब तोला का पैसा के पैसा दंव? हाँ, म्यूजिक देना है। दे बे। जेब में फूटी कौड़ी नहीं, खाए बर आए हैं। गजब टोपीबाज आदमी।